सिंधी संगत पारां असांजो ही 10हों साल आहे जो लगातार असीं सिंधी प्रोग्राम पेश करे रहिया आहियूं। कल्चरल इवेंट कल्चरल शो करण जो मक़सदु ई हिकिड़ो आहे त असीं पंहिंजे ॿारनि खे पंहिंजे ईंदड़ टहीअ खे पंहिंजे हिन सिंधी सभ्यता बाबति वधीक ॼाण ॾियूं, उन्हनि खे वधीक सिंधी ॿोली सां वाबस्तु करायूं। हाणे दादा जहिड़े शख़्स जी वाक़फ़ियत कराइण थींदी भई तव्हां मां 2+2 करणु कंहिंखे कोन थो अचे। चवंदा आहिनि त लाल सचो पींघे में ई पधरो। असां जॾहिं पेरेंट्स पंहिंजे ॿारनि जो सोचींदा आहियूं ऐं कंहिंखां पुछां त तव्हांखे सभ खां वधीक कहिड़ी ॻाल्हि एक्साइट कंदी, मुंहिंजे ॿार खे डबल प्रमोशन मिले। सच ॿुधायो तव्हां मां केतिरनि खे ख़बर आहे त ट्रिपल प्रमोशन बि थींदी आहे? शायदि कंहिंखे न। दादा जॾहिं 3 दर्जे में हो त 4 प्रमोशन ॾेई 6 दर्जे में मोकिलियाऊंसि, छाकाणि त हू पंहिंजे वॾनि ॿारनि खां घणो अॻियां हो। मां 15 साल में मैट्रिक पास कई त गोल्ड मेडल मिलियो हो। दादा 13 साले में मैट्रिक कई ही। 17 साले में जॾहिं असांजो दादा वकील थियो त ख़बर पियसि त आम अंडर एज, मां वकालत करे कोन थो सघां। सिंध जे चीफ जस्टिस खे स्पेशल आणियो पियो क़ाइदो जंहिंमें दादा खे परमिशन मिली वकालत करण लाइ, जंहिं दफ़े पहिरियों दफ़ो सिंध में इहो रूल चेंज करणो पियो। पर हाणे पाण खां पुछां थो त मां वाक़फ़ियत कंहिंजी पियो थो ॾियां, हिकु अज़ीम अकाबर जी, हिकु क़ाबिल कानून जे एक्सपर्ट जी, या हिकु सुहिणी सिंधी शख़्सियत जी? शायदि टई। हक़ीक़त थो ॿुधायांव त तव्हां जेकॾहिं गूगल में दादा जो नालो विझंदा त सवे न हज़ारे एंट्रीज़ मिलंदव, जंहिंमां हिकिड़ी मिलंदव त कंहिं इंटरव्यू में हिकु इंटरव्यूअर दादा खे चयो त ही इज़ द मोस्ट इंटेलिजेंट पर्सन इन द वर्ल्ड टुडे। कानून जे खेत्र में हिंदुस्तान जो न, सॼे दुनिया जो लीडिंग या शायदि पहिरियों नंबर वकील दादा राम ॼेठमलाणी आहे। पहिरियों सिंधी आहे जेको फुल टाइम पॉलिटिशियन न हूंदे बि, हिकु प्रोफेशनलिस्ट हूंदे बि तमामु वॾियुनि कुर्सियुनि ते, तमामु वॾनि उहिदनि ते पहुतो। अॼु घणनि सालनि खां मेंबर ऑफ पार्लियामेंट आहे। हिंदुस्तान में प्राइम मिनिस्टर ऐं डिप्टी प्राइम मिनिस्टर खां पोइ उहिदो थींदो आहे कैबिनेट मिनिस्टर जो। दादा केतिरा साल कैबिनेट मिनिस्टर हुआ, लॉ मिनिस्ट्री संभालियाऊं ऐं अर्बन डेवलपमेंट मिनिस्ट्री संभालियाऊं। अॼु बि प्रेसिडेंट जा सिलेक्ट कयल असांजा मेंबर ऑफ पार्लियामेंट आहिनि। पर उन खां पोइ बि लॻे थो इहे त नंढड़ियूं ॻाल्हियूं आहिनि। असां सिंधियुनि खे हिन अज़ीम शख़्सियत ते फ़ख़ुरु आहे, छाकाणि त जेको असांजे वॾे सिंधी लीडरनि आचार्य कृपलानी, जयराम दास, दौलतराम वग़ैरह वग़ैरह सिंधी हा, पर सिंध पाण खे पूरो सिंधी सॾाइण में अलाए छो थोरी हिबक जो अहसासु थींदो हो। हिन शख़्स पाण खे हमेशह सिंधियुनि जो सेवक, सरताज हूंदे सेवक सम्झो आहे। तव्हांखे ख़बर आहे त असां सभु हिंदुस्तान में शरणार्थी थी आयासीं ऐं शायदि महाराष्ट्र गवर्नमेंट ऐं ॿियनि गवर्नमेंट सम्झो त असांखे तबेले में किथे बंदि करे सघनि था। हिकु शख़्स अहिड़ो हो जंहिं इन खे हिंदुस्तान जे कोर्ट में चैलेंज कयो त असां शरणार्थी कोन्हियूं ऐं इहो अख़र असां लाइ ग़लति आहे ऐं असांखे फैसिलिटीज़ जो हक़ु आहे। उहो शख़्स हो राम ॼेठमलाणी। जॾहिं सिंधी ॿोलीअ ते देवनागरीअ जो छायो पवणु लॻो ऐं असां मां किन जी दिलि धड़कणु लॻी त कोर्ट में वञी इहो साबित करणु त असां सिंधियुनि खे पंहिंजी लिपीअ जो हक़ु आहे, उहो करण वारो हो दादा राम ॼेठमलाणी। जॾहिं उल्हासनगर या सिंधू नगर जंहिंखे चऊं था,
उन में कहर जो वक़्तु आयो त सभ खां ऊंचो शख़्स हो दादा राम ॼेठमलाणी। जॾहिं जन गण मन अधिनायक जय हे असांजे राष्ट्र गीत में किन चरियनि जो इहो शौक़ु थियो त सिंधू अखर कढी छॾियूं। कोर्ट में चैलेंज करे सिंधू अखर खे उते अटल बनाइण वारो हो दादा राम ॼेठमलाणी। सिंधी एसोसिएशन वर्ल्ड एसोसिएशन दादा खे बिल्कुलु सही लिकाब ॾिनो सिंधू रतन। भाग वारा आहियूं जो अॼु अहिड़े शख़्स जा आसीस जा पेर असांजे विच में पिया आहिनि। मूंखे दादा ते न पाण ते फ़ख़ुरु आहे त मां उन कम्यूनिटी में आहियां जिते अहिड़ा लाल अॼु बि आहिनि। शल असांजी रहबरी कनि, शल उन्हनि खे वॾी आवर्जा मिले। ऐं जिन बि दादा जा इंटरव्यू ॾिठा आहिनि अॼु हिन उमिरि में बि आख़िरी अखर ॿुधायां त 30 ऐं 32 साले जा छोकिरा जॾहिं दादा सां रोज़ानी बैडमिंटन कंदा आहिनि त शायदि ई केरु खटंदो आहे। ऐं कंहिं पुछो छो, चऊं ॼेठमलाणीअ खे खटण जी आदत पइजी वई आहे। शल इहा आदत असां सिंधी बि सिखूं ऐं हमेशह खटूं। पछाड़ी हिकिड़ी शाबास भेण आशा चांद खे बि जो अहिड़ा आलीशान सिंधियुनि जा मेला हर साल पई लॻाए। ही 10 साल आहे। ऐं दादा जशन जा अखर चवंदुसि त ही जिते सिंधी हज़ारनि में गॾिजनि उहे मेला कोन यज्ञ आहिनि। भेण तोखे वाधायूं। महिरबानी। ऐं हाणे मां अर्ज़ु कंदसि त दादा तव्हां सां मुखातिब थिए ऐं 2 अखर वधीक तव्हांखे ॿुधाए त असीं सिंधी छा करे सघूं था, छा करणु चाहियूं था ऐं दादा असांखे कहिड़े नमूने में मदद करे सघे थो। मदद न चए बसि, इन ॻाल्हि खे मदद कोन चवंदसि छो जो सिंधी ॿोलीअ खे अॻिते वधाइण जो कमु करणु असां सभिनी जो फ़र्ज़ु आहे ऐं इन में आहे असांजी हिकु क़िस्म जी पार्टिसिपेशन। असीं सभु इन में भाईवारा आहियूं, भाङे भाईवारा आहियूं ऐं ॿोलीअ खे अॻिते वधाइण जो कमु असां सभिनी खे गॾिजी करिणो आहे। त हाणे बाक़ी दादा खे। मुंहिंजा सिंधी भाउरो भेनरूं, बुज़ुर्ग त मूंखां वधीक को लॻे कोन थो हिते, नौजवानो ऐं नीगरियूं, आशा, कमलेश, हे मुंहिंजो मंगलाणी साहबु, सॼी उमिरि मूं तकरीरूं कयूं आहिनि कोर्ट में, पर हीअ तकरीर जेका आहे सा मूंखे ॾाढी ॾुखी पई लॻे। हिकिड़ो त मुंहिंजे लाइ राति जो 12:30 लॻा आहिनि, तव्हांजे लाइ शायदि सवेल आहे। ऐं मां हिते जॾहिं पहुतो आहियां, सची ॻाल्हि त इहा आहे त मुंहिंजो बदन हिते आहे पर मुंहिंजो रूह मां मुंबई में छॾे आयो आहियां, मारवाड़ा मां उते छॾे आयो आहियां, छो जो मारवाड़नि जी हालति ख़राबु आहे। जेकी थियो आहे सो तव्हांखे ख़बर आहे। ऐं मूंखे ॾाढो शौक़ु हो त मां दुबई थो वञा, 2-4 ॾींहं लस्तूं वठंदुसि उते, पर आख़िर मूंखे सभु कुझु कैंसिल करिणो पियो। ऐं मूं आशा खे चयो त मूंखे छॾ, मूंखे आज़ादु कर इन प्रॉमिस खां। आख़िर मूंखे न छॾियईं, चयोमांसि चङो मां हिकिड़ो ॾींहुं अचां थो। आयुसि इन करे जो मां बि आशा जे मोहबत में तमामु हिकिड़ो ग़ुलाम थी पियो आहियां। मां संदसि कला ऐं शकिल जी ॻाल्हि कोन थो करियां, ॻाल्हि करियां थो संदसि जेका निष्ठा आहे सिंधी समाज जी शेवा करणु ऐं सिंधी सभ्यता उनखे क़ाइमु रखणु ऐं सिंधियत खे क़ाइमु रखणु, उन जी जेका हिन जी कमिटमेंट आहे, जा करे रही आहे हेतिरनि सालनि खां वठी,
तंहिंजी मां एतिरी इज़त करियां थो, तंहिंजे करे जॾहिं आशा आख़िर हुकुम कयो त तोखे ज़रूरु अचिणो आहे त मां हिते पहुतो आहियां। पर हिकिड़ी ॻाल्हि इहा बि चइबी त मां सिंधियुनि जा घणेई फंक्शन्स ॾिठा आहिनि, पर अहिड़ो शानदार फंक्शन मूं कॾहिं कोन ॾिठो आहे। ऐं अहिड़ी सिंधियुनि जी निज़ाकत ऐं सिंधियुनि जी सूंहं जो दीदार बि कॾहिं कोन थियो आहे। तंहिंजे करे जीअं उहो असांजे पाकिस्तान जे नीगर चयो त मां बि ॾिसण सां तव्हांजो आशिक़ थी पियो आहियां ऐं उमेदु थो करियां त मूंखे तई वरी घुराईंदा हिते, जॾहिं पाण में वेही ख़ुशीअ जे मौक़े ते ख़ुशीअ जूं ॻाल्हियूं कंदासीं। पर दोस्तो, हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु आहे त असांखे कीअं बि करे सिंधियत खे क़ाइमु रखिणो आहे। सिंधियत न फ़क़ति सिंधियुनि लाइ ठीकु आहे, सिंधियुनि जो वरसो आहे, पर सॼे हिंदुस्तान जे लाइ हिकिड़ी मुफ़ीद ॻाल्हि आहे। असीं सिंधी आहियूं जिन खे माउ जे थणनि मां मज़हबी बेतरफ़दारी, जंहिंखे हिंदुस्तान जा पॉलिटिशियन सेक्युलरिज़म चवनि था, उहा असां प्राप्त कई आहे। ॿियनि खे सेक्युलरिज़म सिखिणो आहे, असांखे सेक्युलरिज़म असांजे खून में आहे। असीं जंहिं ॾींहुं ॼमूं था उन ॾींहुं असीं सेक्युलर आहियूं, जो हिंदुस्तान जे संविधान जी हिकिड़ी इसेंस आहे। मुंहिंजी शिकायत आहे हिंदुस्तान जे पॉलिटिशियन जे ख़िलाफ़ त सेक्युलरिज़म जे बारे में हमेशह पंहिंजो दे कीप बीटिंग देयर ब्रेस्ट ऑल द टाइम, पर सेक्युलरिज़म जी जेका एस आहे सा बि उन्हनि खे सम्झ कान्हे। सेक्युलरिज़म छा आहे? मां त ॾिसां थो त तव्हीं सभु हिते नंढड़ा आहियो, शायदि तव्हांखे सिंध जी यादगिरी बि कान्हे, सिंध शायदि तव्हां कंहिं ॾिठी बि न आहे। मां सिंध उन में रहियो आहियां जॾहिं मां नंढो हुउसि त मूंखे नवां कपिड़ा ईद जे ॾींहुं मिलंदा हुआ ऐं मुस्लमान ॿारनि खे नवां कपिड़ा ईद जे ॾींहुं न पर ॾियारी जे ॾींहुं मिलंदा हुआ। सेक्युलरिज़म जेको हिंदुस्तान जे संविधान जो मूल मंत्र आहे, उहो हिंदुस्तान जे आवाम, हिंदुस्तान जे जनता खे सिंधियुनि खां सिखणु खपे। पर ॻाल्हि आहे त असांजे सिंधियुनि जा जेके लीडर थिया आहिनि, तिन सिंधियुनि जे हक़नि, सिंधियुनि जी बहबूदी ऐं सिंधियुनि जे सिंधियत जी ॻणती कॾहिं बि कान कई आहे। पंहिंजे लीडरशिप में गलतान रहिया आहिनि ऐं सिंधियुनि खे भुलाए छॾियो अथनि। मूंखे ख़ुशी इहा आहे जो कुझु आशा, कुझु ॿिया असांजा हिंदुस्तान में जेके असांजा साथी आहिनि, जेके सिंधियत खे क़ाइमु रखण जी कोशिशि करे रहिया आहिनि ऐं हेतिरी महिनत करे रहिया आहिनि, से अञा ताईं बि ज़िंदह आहिनि ऐं पाण खे पतोड़े रहिया आहिनि। मां उन्हनि सभिनी जी इज़त करियां थो, सभिनी खे वधाई ॾियां थो ऐं जॾहिं जॾहिं मां सिंधियुनि सां मुलाक़ात कंदो आहियां त सिंधियुनि खे चवंदो आहियां त भई हिकिड़ियूं 4 चचा आहिनि जिन खां तव्हीं परे रहो। हर एक सम्मेलन में मूं इहा ॻाल्हि कई आहे। 4 चचा आहिनि त चुगली, चढ़त, चेड़ाइणु, चापलूसी, इहे ॻाल्हियूं छॾियो, ॿधी करियो। आशा खे जेकॾहिं ॿिया अहिड़ा 10 इंसान मिलनि जिन खे उहे ई गुण हुजनि जेके आशा में आहिनि, त मां सम्झां थो त सिंधी समाज खे केरु बि हथु लॻाए कोन थो सघे। सिंधियत जी ॻाल्हि कहिड़ी आहे त जॾहिं
अलेक्जेंडर हिंदुस्तान में आयो हो तॾहिं पहिरियां ई सिंधु नदीअ जे कप ते असांजा अबा ॾाॾा जेके हुआ अवर एंसेस्टर्स उहे हुन सां मिलिया। अलेक्जेंडर हुन सां पंहिंजो फिलोसॉफिकल डिस्कशन कयईं, छो जो पाण खे सम्झंदो त मां एरिस्टोटल जो शागिर्दु आहियां, फिलोसफर सम्झंदो पाण खे, तंहिंजे करे सम्झाईं त हिननि सां मां ॻाल्हियूं ॿोलियूं करियां फिलोसफीअ जे बारे में। पर उहो ॾिठईं त हीअ त मूंखां घणा ऊच आहिनि, ऐं पोइ हुननि खे चयईं त तईं हलो मूंसां ग्रीस मां तव्हांखे वठी थो हलां, तईं मुंहिंजी हली महिलात में रहो। खिली खिली चयऊं त चरियो आहीं तूं, असीं हिते ख़ुशि वेठा आहियूं, असीं तुंहिंजे महिलात में हली छा कंदासीं, ऐं तूं हिते छो आयो आहीं? हुन चयो त मां त आयो आहियां ऑन अ मिशन ऑफ वर्ल्ड कॉन्क्वेस्ट, मूंखे सॼी दुनिया फ़तेह करणी आहे। खिली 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 एतिरो खिलिया जो अलेक्जेंडर पियो चए त या ही चरिया आहिनि या मां चरियो आहियां। आख़िर चवनि था त असांजे अबनि ॾाॾनि अलेक्जेंडर खे सम्झायो त तूं बेवकूफ़ आहीं, दुनिया कॾहिं बि तूं फ़तेह कोन करे सघंदे, तोखे 2 गज़ ज़मीन जा बि नसीब थियनि त उहा बि वॾी ॻाल्हि आहे, ऐं तूं महिरबानी करे मोटी वञ। उहो वीचारो मोटी वियो, पर तारीख़ जेके लिखनि था सॼी दुनिया जी, उन्हनि हिकिड़ो ग़लति सबक़ु उन में लिखियो त अलेक्जेंडर मोटी इन करे वियो जो सम्झई त मां धरतीअ जे पिछाड़ीअ ते अची पहुतो आहियां, ऐं इन खां पोइ धरती ई कान्हे। हाणे अहिड़ो को चरियाई जी ॻाल्हि आहे, हेॾो मुफ़ासिलो करे आयो हो, पोइ ॾिठईं पे त साम्हूं महिलनि जा महिल धरती अञा आहे, बाक़ी धरती पूरी थी आहे हिते, मां तंहिंजे करे थो वञा, इहो ग़लति ॻाल्हि आहे। ही वेंट अवे बिकॉज़ अवर सिंधीज़ convinced him that he is a fool and the world conquest is a bad dream. So, हिकिड़ो बि सिंधी उन सां गॾु कोन वियो, जेतोणीक सभिनी खे ॾाढियूं लालचियूं ॾिनई त तईं असां सां हलो। आख़िर हिकिड़ो सिंधी उन सां वियो, ॾाढी तकलीफ़ खां पोइ, ॾाढी परसुएशन खां पोइ। उनजो नालो हो कालीनास। वियो हुन सां कालीनास, चई हल मां तोसां हलंदुसि मैसीडॉन में। पोइ जॾहिं ईरान में पहुता त कालीनास खे थोरी बुखार अची थियो। बुखार थियो त अलेक्जेंडर वटि वियो, चई त छो भई छा करिणो आहे तोखे? चई साईं ॻाल्हि ॿुध, मुंहिंजो जेको धर्म आहे, मज़हब आहे, सो चए थो त जेकॾहिं मुंहिंजो हीउ शरीर ठीकु न आहे त मूंखे रहण जो कोई इख़्तियार ई न आहे, शरीर जो हक़ ई न आहे। तो चई छा कंदे? चई तूं ॾिस त मां छा थो करियां। सो उहो पंहिंजी उहो जेका मरण जी टटी थींदी आहे उहा ठाहे, ही quietly went into the funeral pyre, and the historians record that without batting an eyelid, he burnt himself to the amazement of the Greek army. इहा आहे असांजी सभ्यता, इहे आहिनि असांजा ऋषि मुनि जिन अलेक्जेंडर जहिड़े माण्हूअ खे पागल करे छॾियो ऐं कम से कम सचे रस्ते ते आंदाऊं। पर कालीनास जॾहिं मरी वियो त अलेक्जेंडर खे चयईं त तूं ख़्यालु न कजांइ, असीं नेक्स्ट सिटी जेको असां जिते तूं वेंदे उते वरी गॾिबासीं पाण में। Alexander never reached Macedon. He died in the next city of Baghdad, and there, according to the historians, the spirit of Sindhi Kalinas met him. So, इहा आहे असांजी तारीख़, इहा सभ्यता असांखे बचाइणी आहे कीअं बि करे, पर उन बचाइण लाइ छा करिणो आहे? Nothing in this world is worth living for unless it is also worth dying for. तंहिंजे करे अगरि सिंधियत ऐं सिंधी सभ्यता खे क़ाइमु रखिणो आहे त उन जे लाइ कुझु न कुझु क़ुर्बानी ज़रूरु करणी पवंदी। हाणे क़ुर्बानी हर को पंहिंजे पंहिंजे अंदाज़ मूजिबि कंदो। शाहूकार जेके वेठे आहिनि तिन खे पंहिंजे पॉकेट में हथु विझी उहा क़ुर्बानी करणी पवंदी। जेके कलाकार आहिनि से पंहिंजी कला जो दान ॾींदा, ऐं जंहिं बि माण्हू खां जंहिं क़िस्म जो बि दान ऐं कॉन्ट्रीब्यूशन थी सघे इन सिंधियत जे कॉज़ में, सिंधियत जे मूवमेंट में असांखे उन जो उपयोग करणो ज़रूरी आहे। ऐं हर हिकु जलसे अहिड़े ते तईं जेकॾहिं इहा प्रतिज्ञा करियो त कीअं बि असांखे सिंधियत रखंदासीं, पोइ अलाए छा थींदो 50-60 वरनि खां पोइ 100 वरनि खां पोइ,
पर जेसिताईं असीं जीअर आहियूं या ही नौजवान आहिनि निंगरियूं जीअरियूं आहिनि तेसिताईं सिंधियत क़ाइमु रहे त इहा वॾी ॻाल्हि थींदी। इहा असांजी हिंदुस्तान सारे हिंदुस्तान ते ऐं सारे दुनिया ते असांजी महिरबानी थींदी ऐं आशा तुम इहो कमु कंदी रहो एंड गॉड ब्लेस यू एंड आई थिंक यू विल गो वेरी फार। प्लीज़ कीप इट अप। थैंक यू। सिंधी संगत जे पारां जंहिंजो रूह रवां आहे दादा मुर्शमल मंगनानी, उन्हनि जे हथां असीं दादा राम जेठमलानी जो स्वागत कयूं था। उन्हनि खे हीअ नंढड़ी फेलिसिटेशन जे लाइ हिकु क्रिस्टल जी नंढड़ी शइ पेश कई अथऊं। हिन वक़्तु मां इहे चवंदसि त दादा जो असांखे हिमथ भरिया ई ॿ लफ़्ज़ चया आहिनि, उन मां असांखे तमामु घणी हिमथ वधीक थी वई आहे ऐं हिन मौक़े ते दादा जे हुजण जो फ़ाइदो वठंदासीं ऐं असां इहो तव्हां सभिनी खे ॿुधाइणु चाहींदासीं त असां हिन वक़्त ताईं 16 टेलीफिल्म्स प्रोड्यूस कयूं आहिनि जेके असां सिंधी सुराण प्रोग्राम में ॾेखारे चुका आहियूं, जेको सिंधी सुराण जे नाले सां DD गुजराती ते छंछर जे ॾींहुं राति जो 10 बजे इंडिया जे हिसाब सां माना हिते 8:30 बजे ॾिसी सघंदा आहियूं ऐं आर्तवार जे ॾींहुं मंझंदि जो 1 बजे इंडिया जे हिसाब मूजिबि, पर हिते 11:30 बजे सुबुह जो ॾिसी सघंदा आहियूं। इहे प्रोग्राम हलंदा आहिनि असांजे तरफ़ां ऐं इहे जेके टेलीफिल्म्स आहिनि उन खे सचमुच हिकु माली इमदाद माली जंहिंखे सपोर्ट जेको मिलियो आहे सो दुबईअ जे सिंधियुनि वटां ई मिलियो आहे ऐं असां चाहियूं था त अॼु जेकी असां वटि ॿ टे स्पॉन्सर्स जिन स्पॉन्सर कयो आहे उहे मौजूदु आहिनि, असीं उन्हनि जी पिणु हिमत अफ़ज़ाई कंदासीं, असीं उन्हनि जो पिणु सन्मान कंदासीं ऐं उन्हनि खे मथे मंच ते घुराए दादा राम जेठमलानी जे हथां इहो सुहिणो तोहफ़ो पेश कंदासीं। दादा हरजाणी जे बारे में छा चवां, उहे भोपाल में बि काफ़ी कमु करे रहिया आहिनि, बैरागढ़ में पिणु कमु करे रहिया आहिनि ऐं सिंधियुनि लाइ पंहिंजा जेके कम हिननि जा हली रहिया आहिनि उन्हनि जे लाइ सचमुच असीं हिन जा थोराइता आहियूं जो असां सां गॾु बि हिननि पंहिंजो सहकार ॾिनो आहे। असां वटि ॿियो विच में आहे श्री जैकीस जो मिस्टर जैकी, मे आई रिक्वेस्ट यू हियर। हिननि बि असांजो काफ़ी साथ सहकार ॾिनो आहे। असांजो जेको वेबसाइट हले थो sindhisangat.com उहो हिननि जे सर्वर ते आहे ऐं गुज़िरियल 10 सालनि खां वठी असां हिननि खे हिकु पाई पैसो न ॾिनो आहे हिन लाइ। ॿिया जेके स्पॉन्सर्स जिन असांजी टेलीफिल्मूं स्पॉन्सर कयूं उन्हनि जा नाला मां ज़रूरु वठंदसि। श्री अलफरा जो मिस्टर गंगारामानी जंहिं असांजी पहिरीं टेलीफिल्म शुरू कई हुई ऐं स्पॉन्सर कई, उनखां पोइ त काफ़ी आहिनि पर मिस्टर गंगू जतवानी, नरेंद्र ओधराणी, अशोक उधराणी, हाउस ऑफ सिल्वर जो अशोक पहलाजानी, श्री बलदेव सावलानी ऐं ख़ुदि दादा राम जेठमलानी जी तरफ़ां असां हिकु टेलीफिल्म असांखे स्पॉन्सर थियल आहे एंड ऑफकोर्स ITL हैज़ बिन ऑलवेज़ असां सां गॾु सभिनी ॻाल्हियुनि में सहकार ॾिनो आहे। मां चाहींदसि त ॿिया बि घणेई अॻियां अचनि ऐं अची करे इहे टेलीफिल्मूं ठाहिनि में असांजो साथ सहकार ॾियनि ऐं असांजी हिमथ वधाइनि। बाक़ी पछाड़ीअ में असीं चाहींदासीं त हिकिड़ो नंढो झनकार असांजो लास्ट ईयर जो जेको प्रोग्राम हो उहो असां कयोसीं, जेको उनजी DVD जेका आहे उहा असीं चाहींदासीं त उहा असीं अॼु दादा जे मुबारक हथनि सां उनजो उद्घाटन करियूं। ही झनकार प्रोग्राम हीअं ई थियो हो हिन ई मंच ते असां अॻिए साल कयो होसीं, जंहिंजी हाणे ॾिसो साल खां पोइ असां DVD कढी आहे, पर हिन प्रोग्राम खे असां अञा घणेई इस्म असां पंहिंजे टेलीविज़न ते सिंधी सुराण प्रोग्राम में ॾेखारिया आहिनि ऐं हिन प्रोग्राम जा सभु इस्म असीं ॾेखारींदासीं पंहिंजे सिंधी सुराण प्रोग्राम में। ऐं हिन खां वधीक असीं ॿियो छा चऊं। त साथियो, तव्हांखे ही वीडियो कीअं लॻो, वणियो न त यकदम सब्सक्राइब कयो असांजो YouTube चैनल, पाण बि ॾिसो ॿियनि खे ॿुधायो त कीअं। त साथियो, तव्हांखे ही वीडियो कीअं लॻो, वणियो न त यकदम सब्सक्राइब कयो असांजो YouTube चैनल, पाण बि ॾिसो ॿियनि खे ॿुधायो।